और गोरसी में आगी तापते हुए हमर बड़का सियान, हमर पिताजी संगवारी हो। और सामने देख सकत हो माता राम जावत हवय। और जैसे कि देख सकत हो संगवारी हो, जैसे ही चुनाव खत्म होए हे तो मौसम भदरिया घले हवय, जम्मो डहर पानी के आसार हवय। लगभग 4 दिन से इसने स्थिति हवय। और ये हरे हमर छोटे से बागान धनिया के, और ये हमर पीपल पेड़, और सामने कुंती। दिखा। तो जय जोहार संगवारी हो, देख सकत हा हमर यहाँ मौसम पूरा एकदम गंदा तरीका से खराब हो चुके हे और रात में बहुत ज़्यादा बारिश होए हे। और ये हमर मन के हवय धान जो कि परसों मिसाइस हे और ये डबरा ये रहा रे। एकर नीचे हे। एकर नीचे मतलब धान हे, ये पानी हे। तो आप मन के गांव शहर में पानी कैसे हेवय, कमेंट करके जरूर बताहा। और बहुत दिन बाद वीडियो डालिन, ओखर लिए आप मन से सॉरी बोलत हवन। चल लेके फिर कोती बर। और देख सकत हो संगवारी, हमर घर के माई लोगन मन ह बदरहा बेरा म का बूता करत हे। और ये सामने कुंती धान निमेरत हवय और बगल में हे हमर भाभी। अरे वो देख सकत हो, अभी का है, फिलहाल मौसम खुल घले है और ये हमर मन के पूरा मंडली ये काम करत हे, देख सकत हो संगवारी हो। और जल्दी से टारगेट है, ये बाबू हरे, ये भाभी हरे और ये देख सकत हो कुंती करत हे बूता। तो वीडियो में अंत तक बने रहिए और चैनल ला सब्सक्राइब करते रहा भैया हो। अब मोर बारी? हाँ। अरे भैया, अउ डालना है माँ? थोड़ा सा ले, नहीं थकोबे का? अउ डालो माँ। चल मोर बोहाना। तोर मोबाइल के तो कैमरा ही बंद हो गया। तो संगवारी हो देख सकत हो, अभी फिलहाल मैं लेके जात हूँ और ये घर की ओर। जल्दी जल्दी डोहाना गौरी। कबा? वाह। ते खुद नहीं देखा था, मोला कहा था। खुद उठा डार था। और ये गौरी लेगत हवय बोरी ल बोह करके, छठवीं क्लास में पढ़थे ह। ये पानी ह, धान ह, यानी नहीं भींगे हे। अब इतना नहकाना हवय, ओती आऊ हे, ओती आऊ हे, कत्ता कन हे अभी, लेकिन एमे सबसे ज्यादा रहिसे पानी। फिर या दिखत हे बदली। तास सीखत हस रे, तास सीखत हस। हैं? संगवारी हो, काम बूता सिराइस हे त भाभी बोलथे, हमन ला चिल्हाटी जाना है, बगल के ही गांव म ब्लाउज लेहे ला। और फिर मैं गाड़ी के चाबी ला ऐंठे हूँ और चलते बने हन हमन ह चिल्हाटी के लिए। ठीक, मैं जात हूँ। मिल गलिस? हाँ। दो ठो ले हो दिन के। कौन रहिस घर में? इहू चली से गुडू हो कर बेटा ये। हाँ। हम देखी नहीं तो। और काहे छोटे छोटे तहले? नहीं, बस लेके हो दिन की दो एक ठो बस दे नहीं सिलाई से दे ब्लाउज है। हाँ। तो संगवारी हो, तुहर डहर मौसम कैसे है, कमेंट करके जरूर बताहा। और अपन अपन मया दुलार हमर ऊपर बना रखिया। और हमर जो चैनल हवा, ओला जरूर सब्सक्राइब करिहा। तो ठंडा तो लगत हे, और तुमन ला ठंडा लगत हे कि नहीं लगत हे? और ठंडा तो बहुत जोर शोर से बढ़ी लगत हे, मौसम खुलही त है ना। तो संगवारी हो गे रे? हैं? लोटा तो लेके गए। लोटा लेके कहाँ जाबे रे? हैं? कहाँ जाबे? अति त उही ह बने रथिस, त बर कर्जा माफ होतिस गरीब गुंडा मन के। कौन, भूपेश काका है? भूपेश काका है। तो भूपेश काका तो गए। गए त गए बेचारा, कोनो ह बने हे, बने सही बनाही गा अपन देख के। तो रमन सिंह बबा बनाए कि ओपी चौधरी की? मैं ह दुनिया ला नहीं जानव गा, कोन ह बने। अरुण साव हमर सांसद बिलासपुर, कोन बनही दाई? कोन ला बनना चाहिए, बता न तोर हिसाब से? हिसाब से तो अरुण साव ला बनना चाहिए, हमर छत्तीसगढ़ के आदमी है। कौन है? अरुण साव भैया है? हाँ। वही बनना चाहिए। वही बनना चाहिए। हाँ, ठीक है, वो भी ठीक है। हमर बिलासपुर के लइका है। हमर बिलासपुर के, हमर गरीब ला देखी। संझा के बेरा हमर घर म पकात हे माता राम ह आलू और भांटा के सब्जी। हमर छत्तीसगढ़ म बहुत पकथे संगवारी हो। काकर काकर घर म का का सब्जी चुरत हे, कमेंट करके जरूर बताहा। और संगवारी हो, कुछ ही क्षण बाद हमर खाना पीना बन के तैयार। और देख सकत हो, ये हरे मोर थाली और ये कुंती बनाए हे आलू और मिर्चा के चटनी। और साथ ही साथ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म दाल के साथ आलू चटनी खाबे तो अब्बड़ मिठाथे संगवारी हो। तो वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहा और हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा। मया दुलार बनाए रहिहा।